के बात है? क्यां तै भुंडा मुंह कर रही है? बतावेगी किमे? किमे बात कोन्या। बात तो किमे है, ना बताणा चाहंदी, वो अलग है। बात या है, मैं न्यू सोच्या करती, अक बाबू की ढाल तन्नै कोई राखैगा, तेरा ध्यान राखैगा, खुआवैगा, पियावैगा, लाड करैगा। पर जब तै मन्नै आप मिले हो ना, मन्नै न्यू लागै है, हाँ, माँ बाप तै बढ़ के भी कोई होवै है और उसनै पति कह्या करैं। अच्छा, या बात है। फिर या तो चिंता करण की बात कोनी थी। हाँ, चिंता कित कर रही हूँ मैं, आप मानो तो कोनी, बस न्यूए सोचण लाग गई थी। बाकी यार, खुशनसीब तो मैं भी हूँ जो मन्नै तू मिल गई। बस फर्क इतना अपणे में, मैं तेरे की ढाल सोचदा कोनी। हाँ, जै सारी हाण न्यू ताने मारोगे तो मैं आपनै बुरा भी बता दूंगी। हाँ, लुगाई की मत इसी हो है, उसनै एक मिनट में तो मर्द अच्छा लागण लाग जा है अर दूसरी मिनट में बुरा। उसकी तो बस ख्वाहिश पूरी करी जाओ तो ए अच्छा रहे। या आपकी सोच खराब है, इसा कुछ कोनी होंदा। ये बात ही एंड बैंड करोगे तो लुगाई तो बोलैगी, बताओ। ठीक सै, जा, एक बार माँ नै बोल, मन्नै काम है। फिर इतनी देर तक बात करण लाग रहे, पहले ही बता देते। जल्दी जा। जाऊं। माँ। वो पोना उलाहणे दे था, उसकै लासी घाल दिया कर। लासी ना हो तो कड़ै तै घाल दूं, रोज लेके ही नहीं जा है, आज ए कोन्या थी। बोला ताई धोरै गया था, नाटगी लासी नै। इनकी तो आदत खराब सै। तो दो गिलास फालतू गेर ले उसमें पाणी के। अच्छा, पंगल पाणी कर दे जमा ए। मौसा राम राम। राम राम मौसा। राम राम बेटी। राम बेटी, राम राम। ठीक सै के? हाँ, ए तन्नै बताई भी कोन्या। बताणा के था, अपणा ही घर है, आगी। अच्छा। मेरे तो हो रही थी बात माँ से। फिर तू कह के भी ना गया, माँ मेरी साली आवै है। मैं बस साली के हेज में पागल हो रहा था। हाँ, दिखा बेटा, जब ये लटूरी ओड ओड बधा रखी 1-1 मीटर की, साली के चक्कर में। ए माँ, मन्नै तो गोर में तारी थी, तन्नै जमा किल्ला में ही तार करी। तेरी माँ हूँ बेटा, दो चंदे बाद सूं, बोल ना देखा, आगे तै आगे मिलेंगे जवाब। और तो सारी बात ठीक सै, फिर बेटी थोड़ा पहनावा पै ध्यान दे, गामां में अच्छा कोनी लागै हो। फिर के बात होगी? आजकल गामां के बालक शहर आळां नै फेल कर रहे हैं, फैशन सै यो। अरे बाबू भी मेरे बरगे काले माणसां के पाटे टूटे ठीक लागै हैं। देख ले काजल, किसे किसे मजाक करै तेरे गेल। मौसी, जीजा तो वाए बात करै है, भैंस अपणा रंग देखै कोनी अर छतरी तै डरै। कोई बात ना बेटी, भतेरे मजाक हो लिए, जा तेरी बेबे तै मिल ले, वा बाट देखण लाग रही है। ठीक सै मौसी। कै एक दिन डटेगी छोरी आड़ै या? बेरा ना बाबू, आज तो आई है, बाकी न्यू देखो किस तरह बड्डे हो जा हैं। मेरे ब्याह में छोटी सी थी काजल, अर इब बराबर की लागै है। भाई, छोरी का कुरड़ी का दन हो है, जाम्या पाछै बध दिए दिखै सैं। ठीक है। किमे ल्या दे खाण पीण का, चा गेल्या, जिम ग्या है, वा मारैगी रुक्के बहू फिर। जाऊं। और थोड़ी समझा दिए छोरी नै, ढंग सर के कपड़े पहर ले आड़ै। उसकी भाण समझावैगी, मैं को कहूँ ना किम्मे भी। मेर तो तू ले थी सब तै घणी। फिर के बात होगी, आंदे ही लग गया टोकण उसनै, सही पहर रही है लत्ते, आजकल के बालक इसे पहरया करैं। जीजी। हाँ। ठीक है? ठीक हूँ मैं तो। तू न्यू आगी बिना बताए, तन्नै शर्म कोनी आंदी? ले, शर्म के है? तेरे तो घर नै आई हूँ। हाँ, तो मेरे घर नै भी तो पूछ तो सकै है, आणा है कि नहीं। पूछ ली थी मन्नै। किस तै? मेरे जीजा तै। इसा ए तेरा जीजा है, मुंह ठा के चल्या जा है, तन्नै लेण खातर तू फोन कर दे है। ले। के ले ले? इतने दिनां में मिलण आई हूँ, राजी खुशी की पूछण की तो दूर गई, तू तो मेरे ऊपर ए छो होगी। छो कोन्या होंदी मैं, मन्नै अच्छा कोनी लागता। तू खुश ना है के मेरे आण तै? तन्नै अच्छी ना लागती मैं? हाँ तो अपणे घरां रह्या कर, बालक घर नै रहंदा अच्छा लागै है। तो कदे कदे तो जीजी तै मिलण भी आणा ही चाहिए। अर फिर बाबू के करैगा? बाबू धोरै चली जाऊंगी थोड़े दिन पाछै। हाँ, काम कौन करैगा घर का? नौकर लाग रहे अपणे पांच चार। काम तो न्यूए होते रह्या करै। बार बार इस फोन में के करै है? वो इम्पोर्टेंट मैसेज आ रहा था। मन्नै बेरा है कितना के इम्पोर्टेंट मैसेज है। पागल ना बणावै, पढ़ी लिखी हूँ मैं। तो मन्नै कद कह दी तू अनपढ़ है? मैं न्यू कहूँ, ए फोन का थोड़ा लारसा कम रख्या कर, ठीक है? इतना ठीक कोनी बालक का हाथ में फोन। तू सारी हाण छो में क्यों रह्या करै? मन्नै तो बेरा नहीं जीजा तन्नै क्यूकर ओटै है। दांव आच्छी ढाल राखै है। अर रही बात तेरी, तो तन्नै आच्छी न्यू ना लागूं, रोक टोक करूँ हूँ तेरे पै। तो जीजी क्यों करै है रोक टोक? यो जमाना रोक टोक का ना रह रहा। देख बाहर लिकड़ के, जमाना बहुत आगे जा लिया। खूब देख राख्या है, संस्कार वे ही रहवे हैं जब मानने जब तो। बात तेरे कन से कितनी करवा लो, माननी तने एक भी नहीं। देख ले, जुकर मन्ने खावेगी, नू मैं कुआण हो रही है। अच्छा ठीक सै, ये लतड़े बदल ले और सूट पहर ले, अच्छे ना लागे। मैं ना लेके आई सूट साट। तो ये पट्टे पुट्टे ना पहर आड़े, मेरी और बेइज्जती करवाओगी तू। बेइज्जती ना होती, तेरी तारीफ होवेगी कि देख फलाने की बेबे आ रही है, फलाने की साली आ रही है, इतने सुथरे लत्ते पहरे है, सारे गांव में थारी हवा हो जाएगी। ए बेबे, हमने हवा कोन्या बनानी, और बहुत स्याणी, जाइए बदल लेण ने। जा। बदल लूंगी मैं। मेरे ती चाह पानी तो दे दे। इब कित गए वे संस्कार? मेहमान ने चाह तो पूछा ही करे। हेलो। भाई राम राम। राम राम बेबे, ठीक सै? के ठीक सूं, काजल क्यां तै भेजी भाई आड़े? ए मन्ने ना भेजी, या कॉलेज में जा रही थी, परे की परे चली गई। नू बोली, अक ना मेरा तमन्ना तै मिलण ने जी करे है। के जी करे भाई, रोज की रोज अच्छा लागे है के? रोज की रोज मैं के करूँ बेबे, तै बता इब, नाट जाऊंगा तो तै नू कहेगी, अक भाई मेरा आने क्यों रोका है? ओ भाई, मैं तो किम्मे कोना कहंदी, राख लिया कर अपनी नै उड़े ही। नू बाण बेटी डोलती अच्छी कोनी लाग्या करें। और ऊपर तै कवारी। ए, कोई बात नहीं, दो चार दिन रह जाएगी आई हुई। तू भी आच्छी बावली बात करे, रह जाएगी कसे? मन्ने शर्म आवे रोज की रोज। तो मैं के करूँ, तू नू बता, तन्ने बेरा है वा किसे की मानना कोनी। भाई जी मानो और जी मत मानो, मैं कोन्या राखूं पर आड़े। तन्ने बेरा है कितना इज्जतदार परिवार है यो। तो बेबे एक काम कर, तू भेज दे इसने। मैं क्यों भेज दूं? तू फोन करे, मैं भुंडी क्यां तै हूँ, तू बुला उसने। ए, ठीक सै, मैं आ जाऊंगा लेने, तू छो में ना आवे। हाँ ठीक सै, लिया जाइए। ठीक सै बेबे। काजल, सही बताऊं ना, तू आ जाए है ना, मेरा जी हा लाग्या रहे घर में। तो मैं भी तो तेरे खातर आऊँ हूँ, तन्ने बेरा है, घर ने बता के भी ना आई किसी ने, और ना तमन्ना ने बेरा था, कॉलेज में तो सीधी आड़े आ गई। मेरा जी ना लाग रहा था तेरे बिना। फिर कोई सा जुगाड़ कर ले ना, तू उरे रह जा। उरे रह जाऊं? मैं दो दिन आऊं हूँ ना, उसमें तो मेरी भाण के नू रह है, अक या आ क्यूकर गई। जब मैंने परमानेंट उरे रहने की बात कर दी ना, इस पूरे घर ने सिर पे ठा लेगी वा। किम्मे कोनी सर पे ठावै, तू एक काम कर ले, अपने ब्याह का जिक्रा चला दे घर ने। तू बावला हो रहा है के? ब्याह की बात भी मैं ही कर लूं? मतलब मिलण आऊं तो मैं थारे घर ना आऊं, कुछ भी काम हो तो मैं करूं। तू किसा मर्द माणस है, सारी चीज मेरे ऊपर थोप दे है। अरे तो मैं ये बात करता सुथरा कोनी लागूं घर ने? डट जा बंदड़े, सुथरा ना लागना, अपना फ्यूचर देखना है। तू चाहे और किम्मे कह दे मेरे तै, तू माणस मारने कहेगी ना, माणस मार दूंगा मैं, लेकिन तेरी तो भाण है, तू कह सके उसतै। माणस ना मारना, ब्याह करना है। अरे भाण वा नाम नाम की है मेरी, दुश्मन बन रही है कती, देख कर राजी कोनी मने, उसने मैं एक आंख नहीं भाती। तो कहंदी तो तू ही सुथरी लागेगी उसतै। मेरा तो परिवार है और तू आ री आड़े रिश्तेदारी में। हाँ तो ठीक है, या रिश्तेदारी रह जाएगी, मेरे घर के रिश्ता देखण लाग रहे हैं। जे किते और ब्याह दी ना, फिर हाथ मसलता रह जाइए, ना तू बोले ना मैं बोलूं। इसी बात क्यों कर रहा है काजल? किसी बात का? कोनी पाया टीवी का रिमोट? ना, देखूं तो थी मैं। ठाली पड़्या रहे, किमे काम धंधा क्यों ना देख ले? मैं तो भाभी टीवी का रिमोट टोहूं था। ना फिर क्या करेगा, बालक सै तू, अब टीवी देखेगा? अब तू करा। तमन्ना, बेबे के करन लाग रही है? बैग ठा अपना, और एक एक सामान देख देख के घाल लिए, और भाई आण लाग रहा है लेण खातर। क्यों आण लाग रहा है? मने ना जाना इबे। क्यों कोनी जाना? तो मिलण खातर आई थी ना, मिल ली, दाऊ रह ली, इब के करेगी आड़े? दूसरा दिन तो होया है जीजी मने आए, अरे इबे तो मैं रुक के जाऊंगी। और मेरी कॉलेज में बात चल रही है, जब वो हो गया तो आड़े पढ़ूंगी मैं। पढ़ बाद में लिए, पहले घरां जाण की तैयारी कर ले। किसी भाण है जीजी तू, अपनी भाण ने धक्के मार मार के ताण न हो रही है इस घर तै। मैं ना जाऊंगी बे। और तू किसी भाण है? भाई ने अर बाबू ने एकला छोड़ के आ गई। तो अगर उन्हें इतनी प्रॉब्लम होती तो मेरे धोरे फोन करते ना एक बार भी। स्याणी मत ना बने, झूठ बोल के आई है तू बिना बताया। बैठ ली बस में, जब फोन करे मैं तो जाण लाग रही हूँ बेबे के। तो इसमें झूठ के बोलनी थी? बता के तो आई हूँ ना कि मैं तेरे धोरे आ रही हूँ, किते और तो ना जा रही। हाँ तो ठीक सै, तो इब लेण आण लाग रहा, तेरे दिक्कत क्यां तै हो रही है? मेरे दिक्कत या हो रही है, मन्ने रुकना आड़े। जब मौसा मौसी ने कोई प्रॉब्लम ना है, जीजा ने कोई प्रॉब्लम ना है, तेरे क्यों मेरे नाम की इतनी जलन हो रही है? और जे या बात है ना, तो कुहा दे जीजा तै, चली जाऊंगी। उसकी कहण की के बाट देखे है, मैं कहण लाग रही, चली जा। तने तो मैं कदे अपने घरां भी कोन सुहाई, इब याड़े आऊं तो याड़े भी कोन सुहाती। फिर तने इस बात का बेरा ही है, फिर क्यां तै आया करे? मैं तेरे खातर कोनी आ रही, मैं अपने मौसा मौसी ने फेटण आ रही हूँ। आगा नै हो ले, बैग ठा ले। मैं ना जाऊं। तमन्ना, मैं ना जाऊं। जाऊं। बैग ठाइयो। हाँ ए काजल, बेटी इतनी दूर तै भाजी आई सै, भाड़ा किराया लगाया है, के दो दिन खातर आई थी, क्यों चाल पड़ी? म्हारा भी जी लाग रहा था, और डट जा दो चार दिन। मौसी, मैं तो डटणे खातर आई थी, फेर या है ना, देख कर राजी कोनी मन्नै, ताण में लाग रही है इस घर तै। तो फिर के हो गया, घर नै चालैगी, के दिक्कत होगी? बेटा, और छोड़ देंदा दो चार दिन छोरी नै आड़ै। के बात काजल, तू न्यू क्यूकर बोले है? जीजा, मैं जाणा ना चाहती, जीजी मन्नै जबरदस्ती भेजे है, मेरा तो और दो चार दिन डटण का जी है। तो तेरा ही घर है। के घर है? उड़ै काम कोनी दिखता थमनै? हाय। कौन सा करणिया? तमन्ना, के बात बेटा, रह जाण दे थोड़े दिन और। माँ, थमनै तो बेरा ही है, घर नै कौण से काम करणिया, इस तै होवै कोनी, अर बाबू बूढ़ा हो रहा है। के बात रिश्तेदार, थम दुखी हो रहे हो के काम तै? दुखी तो क्यों ना जी, या घर नै रह है, कौन सी पार गेर है, काम जद भी मन्नै करणा पड़ै है, लेकिन न्यू है, सुवासण हो रही है, ठीक कोनी लागै। किम्मे बात कोनी, खुद का घर म्हारी या, अर चिंता ना करो, मैं छोड़ जाऊंगा इसनै। अर बेटा, आई हुई दो चार दिन रुक जाएगी, के बात सै? ठीक सै मौसा, जिसी थारी मर्जी। के मर्जी भाई, बाबू दो चार दिन कोन्या, या तो आड़ै ही पड़ण की बात करै है। फिर या तो अच्छी बात सै, दोनों भाणां जी लाग्या रहगा। और के मौसा, मैं न्यूए तो समझाऊं हूँ जीजी नै, पर या बेरा नी क्यों मन्नै ताण में लाग रही है इस घर तै। तू एक काम कर, भीतर जार धर दे इस बैग नै, कोनी जावै या। ठीक सै। बेरा ना भाई, इस बहू के दिमाग में के चल रहा है, कोई तो अपणी बाहण नै देख कर राजी होवै, अर या देखे। डिम्पल खातर चाय बना दे तू। इसका जी करेगा ना, उतने दिन डट जाएगी बेटा। ठीक सै मौसा। इसकी चिंता ना करे तू। और न्यूए खामखाई दुखी हो रहा है, के दूसरी जगह बैठी है या? ना, जब मैं नाटण लाग रही, फिर क्यों हाँ भरी आपने, क्यों राखी आड़ै? तू उसकी बाहण है के? अरे सारी रिश्तेदारी में थू थू हो जाएगी एक मिनट में। घर नै आए थी ताड़ू। और क्या की थू थू हो जाएगी? घर नै तो जावैगी आपके। स्याणी, तू उसनै समझ, वा इस घर में रहणा चाहो है, अर क्यों रहणा चाहो है, इस बात नै तू खुद सोच। थारी सारां की बुद्धि पे पत्थर पड़ रहे हैं, मन्नै तो पहले ही सोच ली थी, कोनी रहणा उसनै आड़ै। अरे तू क्यों पागल बात करण लाग रही है? वा सुनील गैल ब्याह करणा चाहो है, मैं समझूं उसकी फीलिंग्स नै। अच्छा, पागल आदमी है, कितना खुश हो रहा है। एक घर में दो भाण कोनी खटाया करें। मेरी माँ अर मेरी मौसी तो सागी भाण है, अर जद मेरी मौसी मर ली, जद कुणबा न्यारा पाट्या है, जब तक वा जी इतना बांध के राख्या। हाँ, तो मेरी पार कोन्या पड़े बस। क्यां तै कोनी पड़े पार? ब्याह तो सुनील का भी करणा ही है। अर फिर काजल देखी भाली छोरी है, सारा सब किमे ठीक संभाल लेगी। किम्मे कोनी संभालेगी। अर फिर सुनील करे के है, घर नै पड़े रहे सारे दिन। अच्छा, इसका मतलब तन्नै म्हारे परिवार पे इतना ही भरोसा कोनी अक वो उसनै कमा के खुआ देगा? अरे सरकारी नहीं तो प्राइवेट कर लेगा। अरे इबे तो पूरी उम्र पड़ी उसकी, आराम तै लाग जाएगा। मेहनत कितनी करे वो। थम तो मेरी बात समझण की कोशिश ही ना कर रहे। तू कर कोशिश समझण की। हाँ, तो कोनी ल्याणी आड़ै वा, अर ना आड़ै रहवेगी, भेज दियो उसनै, काल घाल लियो भाई, भेज दिया तो। जब सुनील तो खुश होगा ना उसनै राखण में, तो कौन ताड़ देगा उसनै आड़े तै? मैं भी आऊंगा। मतलब मैं गलत कहण लाग रही हूँ? हाँ, कहण लाग रही गलत है, तेरे सुहाण कोनी के? हाँ, कोनी मेरे सुहाण, बस ए न्यू लगा लो। बस तो, इब यो ही काम करणा जिसनै तू नाटै है। किमे बैर है के मेरे तै? काजल, तू सही कहो थी, मेरी भाभी है असली नाश की जड़, तो अपणा ब्याह कोनी होण देवा। तो फिर इब? इब के, कोनी हुई इब। पागल है के तू, कोनी होवे? टाइम पास कर रहा था मतलब मेरी गेल इब ताईं? इब के होता, कोनी हो सकता अपणा ब्याह, घर के राजी ना हो तो। टाइम पास ना करया मन्नै, सच्चा प्यार करया था तेरे तै, लेकिन तन्नै बेरा अपणी मजबूरी का। मजबूरी? मजबूरी तो एक बहाना है, जे तन्नै सोची राखी है ना, तो रास्ते भतेरे। अर ना मानते तो कोर्ट मैरिज कर लेवेंगे। चल। बावली हो रही के? यो काम तो म्हारा कुणबा कोनी करया आज लग किसे नै। इसका मतलब तो तू मेरी गेल टाइम पास करण लाग रहा था। बस, हट गया पीछे। यही बात है ना, तो इब्बे जाऊंगा मेरे भाई धोरै, करूंगा बात। तू गेले चला जा। तू जा, मैं आड़े बैठूंगी। इब तू क्यों पीछे हटा है? आ जा। चल। भाई, कड़ै गया भाई? हाँ, कित जा रहे थे तुम? ऊपर थे भाई, अर मन्नै एक बात करणी तेरे तै। बता। देख भाई, ब्याह तो थमनै मेरा करणा ए है, अर हमें दोनों एक दूसरे नै पसंद करां। इब देख लो थम के फैसला करो। यो है फैसला? समझ गया? अक और समझाऊं? अरे तो पागल, मारे क्यों है? बैठा के बात कर ले, देखी भाली छोरी सै, पाछा हांडोगे जूती तोड़ांदे। ना माँ, जब मैं इसने सीधी ब्याह के उरे ले आंदा ना, फिर तो थम सारे नू कहो अक हम के ब्याह नाटां थे। अरे मैं पूछण आ गया तो मैं गलत हो गया? भाई, ना तू पहली गलत था अर ना इब गलत, तेरा तरीका गलत है यार। आस पड़ोस भी है, थोड़ा आराम तै बैठ के बात कर सकां थे इस मामले में, पर तू तो छोह में भर के आया है, आड़े के युद्ध लड़ना था तने? किसी बात करण लाग रहे हो? कोई खुश कोनी, कोनी हो यो ब्याह। भाई, मन्ने नू लागे है, भाभी राजी कोनी मेरा घर बसता देख के। अरे छोड़ ने, मानने कौन है तेरी भाभी की, इसने मैं आप मना लूँगा। तू चाल भीतर। अरे थम चिंता ना करो, मैं डिम्पल तै बात कर लूँगा, पर थम थोड़ा है ना रहो दूरी बना के ना, ठीक? अरे किसकी मानो हो थम? सारे फैसले आप पे आप करण लाग रहे हो, और भी खड़ा होगा कोई आड़े? तो बाबू, गलत के है इसमें? सही के है इसमें? सारा सही है, कहना माँ के, देखी भाली छोरी है। हाँ तो फिर मैं भी देखी भाली हूँ, आड़े ही रहूँ हूँ। अरे। मैं भी किमे कहण लाग रही हूँगी, वा बात तो सुनाई ना देती थमने। तो किमे बात भी होगी, बता दे। अक थारे ढाई चावल न्यारे रहंदे के सुसरा बहुआं के? माँ, म्हारी पहले भी ना बण्या करती, अर आड़े आगी तो भी ना बणे। फिर न्यारी हो जाइए, ना बणे तो तेरी इसके गेला। हाँ, घर में रह के पहले ये चोचले खिंडा दिए इसने, शर्म कोनी आंदी रे? इनकी देही तोड़न तो गए, इन्हें सपोर्ट और करो हो। मौसा, जमाना बहुत आगे जा लिया, जब हम एक दूसरे ने पसंद करे हैं तो इसमें बुराई के है? ए छोरी, तू तो रहने दे, तेरे ती मन्ने एक बात कही थी, ये कपड़े ना पहरया कर, तन्ने मेरी मानी? बाबू, काजल की बात पे ध्यान दे, जमाना बहुत आगे जा रहा है, अपने गांव की छोरी पहरण लाग रही। अरे, उन्हें रोक दो ने। बावळे, इनकी ओड़े एक सोच सै, पहलड़ा जमाना के हैं ये, आजकल के टाइम के ना सै, कोना राजी देख के ये। फिर माँ, मेरा ब्याह की बारी थी, जब क्यों कहो थे, हम तो संस्कारी हाँ, गुणवान हाँ, इब के हो गया? तू चाल भीतर। इसने तो बात मारने का मतलब रह सै। कोई ना माँ, कौन माने इसकी? काजल, जा तेरी बाण धोरे। हाँ, तू मेरे गैल आ। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। भाई घर बारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। वो घर बारी दुख पाया करे सै। ये बात, क्यों मुंह फुलाई बैठी है? बात का बेरा भी कोनी। ये तू के चाहवे, तेरे लिए बता। मन्ने तो घणी बता ली, मान नी। मना तो मैं सारे ने दूंगा, बाहर ने जाके न उसने समझा आया, तन्ने भी समझा दूंगा। कान खोल के बात सुन ले, यो आराम तै ब्याह हो लेण दे, मत ना इसमें रोड़े गेरे। हाँ तो कर ले ब्याह, मैं कत नाट रही हूँ, पर इस घर में वाए रहूगी, मैं ना रहूं फिर। की दिक्कत है तेरे? दुनिया तै नू कह्या करे, दो भाण हो तो कट्ठी रह जा। थम दोनों भाण आपस में चुटला पाड़न हो रही हो। हाँ, फिर के इसा ही होए घर मिला है के? तू गलत लागे मन्ने, वा बेचारी एक बार भी किम्मे कोनी कहंदी। हाँ तो ठीक सै, तो वा क्यों कहेगी, वा तो आओगी ना। बस यही कसर रह रही थी। माणसां की ढाल मान जा, नहीं या कसर तसल्ली तै पूरी कर दूंगा। हाँ तो फिर और मार ले ना, ले, जान तै मार दे मन्ने। हाथ जोड़ू हूँ, डट जा तू, किसे तरियां ए कोनी लेई देई पड़ती। हाथ तो मैं जोड़ू हूँ, आज का दिन निकल जाण दे कुकर भी, फिर देख, मैं कोन रहूँ आड़े, तलाक दूंगी, छोड़ के जाऊंगी। इब्बे छोड़ आऊं तने, तेरा दो दूंगा कान के नीचे, सब किमे ठीक हो जाए तेरा। माणसां की ढाल समझांदे ने कई देर हो ली है मन्ने, पर तू नू मानना कोन्या। मैं ना मानू? हाँ। क्या कर दिया मन्ने? इस तै फालतू और क्या करेगी तू? मेरे भाई ने खुश देख के खुश कोनी के? हाँ, खुश कोनी मैं। जब तै उसने बालकां की ढाल राख्या करती, ध्यान राख्या करती, रोटी खाई है कि ना, के करे है के नहीं, खुश कोनी, ज्यादा ही करे थी ना। हाँ, हाँ। आड़े बुलाया, घर नै ना मैं आ जांदा। भाई, घर नै बात कोनी होवे, सारे उड़े ही रहवे। मन्ने बात करनी जरूरी थी। तो क्या हो गया था, मौसा मौसी ते मिल आंदा मैं। पाछे चला जाइए तू, पहले बात तो सुन ले। बता बेबे। तू क्यों बावला हो रहा है? रिश्ता की हाँ क्यां तै भरी तन्ने? तो और के करूं, तन्ने बेरा कोनी? अरे मन्ने बेरा जब तो कहूँ हूँ भाई, मेरा घर क्यां तै उजड़वावे सै, क्यों मन्ने बदनाम करवावे सै, खराब करवावे तू? तन्ने बेरा कोनी बस जीसी का? जीसी सै ना, जद्दे मैं उसके हाथ पीले तावली ते तावली करना चाहूँ। तो भाई तड़के नै यो काम फेर कर दिया, मैं क्यां में बड़ूंगा? अर जब कर दिया ब्याह बाद में, मैं क्यां में बड़ूंगी रे? जद्दे तो मैं तावला तावला ब्याह करवाना चाहूँ उसका। अरे तो ब्याह करके मेरी छाती पे छड़ा क्यां तै छोड़े है तू? और किते ब्याह दे। जो और किते ब्याह दी ना, तो दिक्कत आ जाएगी। अर तेरे तो रहेगी दाब में। क्यों? बढ़िया परिवार है, संस्कारी परिवार है। भाई, परिवार बढ़िया है, मैं भी बड्डी हूँ, पर वा मानती तो कोनी किसे की। तो बेबे, एक बार तो सही बताऊं, मेरी कसम खा, इस बात का जिक्र और किते नहीं करेगी। और तने बेरा है कि इंसान एक बार गलती कर दे ना, तो नू कोनी वो दोबारा भी करेगा। समझण की कोशिश कर तू मेरी। तन्ने तो कसम दे के चुप कर दी, बाकी मन्ने उस पर विश्वास कोनी अक वा गलती ना करे। बड्डा भाई हूँ, हाथ जोड़ के कहूँ तन्ने, मान जा ये बात अर हो लेण दे इस ब्याह ने। ठीक सै भाई, मेरा मुंह बंद करा राख्या है, मैं क्यां तै बोलूंगी। चाल घर नै, नहीं नू कह देंगे, भाई आया था अर मिल के भी कोनी गया। चल। ना ना यार, भूली कोनी। तू मेरी भी तो समझ, मन्ने टाइम ना लाग्या करता पहला, पर इब मन्ने पूरा टाइम है, मेरा खुद का पर्सनल रूम है, इब कोई डिस्टर्ब ना करता मन्ने। काजल। और खा ली तने रोटी? अच्छा, चल ठीक है, मैं तेरे ते बाद में बात करूँगी। ठीक है, ध्यान रखिए अपना। होगी बात? के है? के है, के है कोन्या, बात होगी पूरी। मेरी बात हुआ ना हुआ, तन्ने के मतलब है इन बातां ते? मन्ने मतलब है, घर का काम कुण करेगा? सारा मेरे बांडे लिख राख्या है। जे घर के काम खातर मेरा आदमी नहीं कहता मैं ना कहने, तो तू कौन है मन्ने बात बात पे टोकण आली? मेरी मर्जी, मैं करूं चाहे ना करूं। मन्ने करना पड़े है सारा काम आगे आगे होके, जद कोनी बोलते वे, और जब पड़्या दिखे ना तो आपे कह दे। मेरे हिस्से का काम मैं कर दूं हूँ, मेरे कमरे ने संगवा दूं हूँ ना, बहुत है इतना। खाली कमरे का काम करण ते काम कोनी होया, घर में 70 काम होवे हैं, वे भी करने पड़े हैं। तो तू के चाहवे है, गाल में झाड़ू ठा के लाग जाऊं मैं? तने तो सुहाणे कोनी मेरी कती। तेरे तो झाड़ू भी ना लागे तो, तेरे तो किम्मे काम ना हो। और मेरी बात सुन ले, ए लीतरा में कम बड़्या कर, ब्याही थ्याही होगी है इब, घर का ध्यान कर ले और गृहस्थ जीवन सही तेरा। बेरा पाट लिया मने, असली आग तो तेरे मेरे फोन की है। काम का कोनी तने मतलब, तेरे तो नू है इस फोन क्यूकर है। फोन क्यूकर कोनी, जो तू ये सारा दिन बात करे है ना कमरा मां तै गुण गुण की आवाज बाहर न जाए जागे है। कल ने सवाल जवाब भी करेंगे माँ बाबू। तो कर लेंगे, बता दूंगी माँ बाबू ने। दोस्त नहीं हो सकती के मेरी कोई? सारा दिन वे भी ठाली पड़ी है के तेरे ढाल? तेरे की तरिया गवार कोनी ना वे, 24 घंटे घर के कामां में लगे रहे। सारी एजुकेटेड है मेरे की तरिया। ये फालतू बातां में किम्मे कोनी धरया, कौन कितना के पढ़ रहा है, यो सब ने बेरा है। खड़ी होकर काम का लाग जा, अर ए लितरा धर दे साइड में। इबे मेरे सिर में दर्द हो रहा है, कर लूंगी मैं उठ के काम। तू पागल वागल है के, समझ में कोनी आंदी? के है? इब तू समझाओगी के मेरे ते सारी बात? इतनी बड्डी मैं भी हो रही हूँ, मैच्योर हूँ, मन्ने बेरा है के सही है के गलत है। अपने आप उठ के काम कर लूंगी, मेरा दिमाग मत खराब करा कर। तन्ने खाली जबान लड़ानी आवे और तन्ने बेरा ना क्यां का। ठीक है, वा भी तेरे ते ही सीखी है। जा इब। तो काम पड़ा ही मिलेगा तन्ने। हाँ, पड़ा। तू ये करेगी, कदे नू सोचे बेबे कर लेगी, मैं ना करूँ। खावेगी। नौकरानी कोनी उरे। मैं ही हूँ। है तू तो। डिस्टर्ब कर देवे है। माँ, भाभी ने बीच में बकवास करने की जरूरत थी? अगले काम करना जी करेगा तो कर लेगी, नहीं तो टाल हो जाएगी। यो कोई मतलब कोनी भाई, जब घर में दो बहू हैं तो काम तो दोनों बराबर का करेंगी, कोई घणा कोई थोड़ा, और उसका तो फर्ज बना सारा काम करना चाहिए। भाई, फिर वा नई नई सै बहू, तेरली बहू के हाथ घिस रहे हैं, थोड़ा बहुत कर ले तो, गेला लाग के करवाओ तो सही काम हुआ। माँ, नई तो ठीक सै, ब्याह करवाण आला भी मैं हूँ अर इसकी सारी बातां पे साथ देण आला भी मैं हूँ। मन्ने तो काल देखी है, बर्तन मांजण के ऊपर ये तमन्ना के सहमी हो रही थी, नू पार ना बसावे, बेशक तो भांडे न्यारे गेर दे सबके। वाह बेटा, तेरी पहली गलती ने ढकण खातर दूसरी करण लाग रहा है इबे। मैं पहले ही कहूँ था, वा घर बसावे कोनी। हाँ, बड़ली बसाओगी सारा घर, उसने कर रखे हैं पूरे, मैं तो बसाऊं कोनी बाबू घर। काजले, थोड़ा हिसाब में बोल भाई। हिसाब में बोलण लाग रही हूँ जी मैं तो। इब यो तेरा मौसा कोनी, तेरा सुसरा हो रहा है। अर तू बोले इस तरह है, जणू तो देवर हो तेरा। फिर आडे काम तो यो ए नी करे सै, क्यां तै कोनी बसावै भाई? फिर काम कै हाथ लाण देंदी कोनी या? के कोनी करदी? इसने तो खसिया तै मतलब है। माँ, खसिया का किम्मे जिक्रा कोनी इसमें। या सिर्फ मेरी सुनेगी, मेरे ब्याही आ री है, इनकी क्यों सुनेगी या? हाँ माँ, मैं के ब्याही आ री हूँ, मैं तो सरकारी हूँ, मैं तो सबकी सुनूंगी। वो कोई आके कुछ हो कह जागा। डट जा तू, थोड़ा सब्र कर ले। अर थम क्यों बात नै बधाण लाग रहे हो? कर दो न्यारे, भाई भी न्यू ए चाहवै है। ठीक सै भाई, गेर ले थारे डोबरे न्यारे। न्यारे होया पीछे बेरा लाग जागा, या कितना काम करे है अर या कितना करे सै। अरे इसका ब्योंत के है, बालक सै यो, किमे काम धंधा करे है? के खुआओगा इसने? खर्चा मैं उठा लूंगा बाबू, पर कलेश कोनी उठा मेरे पे। गेर इनने न्यारे। इनका रोज खूंड बाजेगा, कर दे न्यारे, खर्चा भी देखी जागी, कमावै नी गा। कोई कितना जोर ला ल्यो, मैं तो न्यारा करूँ कोनी। ठीक सै बाबू, ना न्यारे न्यारे करे तो किल्ले तो न्यारे कर दे, खेती न्यारी न्यारी हो जाएगी, मैं आप कमा खा लूंगा। अच्छा, एक खुड़ कोन दूं, खुद पायां पै खड़्या हो अर कमा, चाहे खुद के शौक पूरे कर अर चाहे इसके। हम तो अपना आप कर लेंगे अपना पेट पालन। किते ना जाते बाबू हम, बस तू जीजी नै समझा दे, या मेरे जी नै रासा नी करेगी आके नै, या अपना काम कर लेगी अर मैं अपना। जै थारै या बात समझ में आ जा, इस घर में रोला ए कोनी होवै, काम बांट लो ना अपना अपना। ठीक सै, या भी इच्छा पूरी कर दूंगी इनकी, दोनुआं का न्यारा न्यारा काम बांट के दूंगी, फिर देखूंगी कुण सी खुंड बजावै सै। अर तू बात सुण ले रे, ये छोटी छोटी बात पे है ना फुंगरा ना करे, अर जोड़ के बिठा देगा सारयां नै। मेरी भी छुट्टी लागी, बात किमे थी ए नहीं। थी क्यों ना, देखी जाओ तो बात भतेरी बड्डी थी। ठीक सै, जा इब। इतनी समझ में हो तो रोला इनको नहीं हो घर में। कती बाल बुद्धि तै काम ले जांगे सारी हाण। बैठ जा, मार के भाजेगा। यो तो सारी उम्र का फंदा घल गया गला में। इब नू उदास होण तै किम्मे कोनी मिले। समाधान करो इस चीज का। के समाधान करूं? क्यों? जब मैं कह्या करती, जब तो एक भी ना मानी, उल्टा मारण नै भाग्या करता, इब के हो गया? मेरे पहले ही सर में दर्द हो रहा है, ताप बढ़ता तो गई, दूणा और कर दे। सर में ही दर्द होगा इबे, या ना माने किसे की भी। मैं तो जाणू हूँ, भाण ना मेरी है। तू माने है ना? माने है? मन्ने पांच बार नू कह ली, तेज ना बोले यार मेरे सर पे बैठ के नै। अर दो तीन बार नू कह ली, इस दाब दे खोपड़े नै। कोई सा काम कर दिया तन्ने? इब सिर सिर क्यों लगा राखी है? तेरे कर्म है ये जो तेरे आगे आण लाग रहे हैं। भुगत इब, मेरी बाट ना देखे। कोई ना, छोड़ दूंगा तेरी भी बाट देखनी। भाई तो हाथ हाथ लिकड़ गया। बाबू कदे मेरे में था ए कोनी, माँ थी अर तू, इब तू भी कह है। मैं भाई बिना सर जागा तो किल्लू भाई बिना ही मरूंगा। मन्ने इसी के बात कह दी? कोई ना यार, कर ले तेरे मन की तू। हाँ, मेरी कह्योड़ी तो दिल पे लागे है अर खुद का कर्योड़ा दिखे भी नहीं। अरे तेरा प्यार ऊपर रहोगा सदा। नू कह्या करे, जिसकी जबान चालदी हो ना, वो कदे हार में हो ही कोन सकता। रोटी राटी बन गई के? इन पायां नै हटा ले, खवा दूंगी तन्नै परामठे मैं इब उरै। रोटी राटी बन गई के? सारा घर का धंधा फूक फूक के मेरे हाथ घिस लिए कती। इतने दिन हो गए, कदे तन्नै पूछी है तेरा कुछ काम करवा दूं के? पड़्या पड़्या ऑर्डर फेंके जागा सारा दिन। कदे खटोली में तै उठ के ना धंधा कर लिया कर। तो तेरे कासण भी मैं मांजूंगा के? कासण ना मांजेगा, बाहर जाके तो काम करे इसके है। 10-12 हजार में के काम करूं? तो मेरे पे कोनी होंदा यो घर का काम है, कह दे बाबू नै। कह राखी, मेरे पे कोन बणदा बाहर जाके काम कुम। 10-12 हजार रुपया में के हो है? तो 10-12 हजार में कुछ ना होता तो जाके बाबू तै दोबारा बात कर ले। हकदार है तू इस घर का, गैलड़ कोन्या। मुंह पे मारूंगा, बोलना सीख ले। उस दिन करी थी ना बाबू तै बात, घर तै कढ़वाओगी के मन्नै? अर के काम करे तू सा? दो चार कासण मांज दे है, उसमें रोई झिकी करी जा है। अच्छा, मारे देगा इब तो तू मेरे। असल में तो फूटे मेरे करम गए, जो तेरे बरगे की किस्मत में लिखी गई मैं। ना तन्ने कित मिले थी इसी बन्नो। तो इब टोह ले कोई और है। टोह लूंगी। हेलो। हेलो। हाँ। क्या हो गया? क्यों गुस्सा में हो रही है? गुस्सा में हूँ ना, के करूँ? जी तो इसा कर रहा पंखे कै लटक जाऊँ, यो तो छो छो में काम चाल रहा है। तो तेरे तै पहले ना कही थी, पछतावैगी। मन्नै बेरा ना था ना, पहले तो अड़गी मैं अपने घर की इज्जत के आगे नै, इब रोण लाग रही हूँ। तो इब भी कुछ देर ना हुई है पागल, मैं आज भी तेरा इंतजार करूँ हूँ। अर जै तू भी मन्नै छोड़ गया फेर? काजल, शिद्दत तै प्यार करणिये कदे छोड़ के ना जाया करैं। छोड़ना ही होंदा तो मेरे गेल कोई और पांदी। ठीक सै। देख ले, उतना ही प्यार है जितना पहले था। देख, कदे तेरे धोरै आऊँ अर फेर तू भी मेरी गेल यो ही सलूक करै। नौकरानी बणा राखी हूँ मैं इन्नै? पागल, तन्नै राणी बणाण खातर तो मैं उस दिन भी तन्नै गेल ले गया था, लेकिन तू ए पीछे हट गई। अक ना, मेरे परिवार की इज्जत है, उनका के होगा? तो मैं मेरे परिवार खातर अड़ी, पर मेरा परिवार ही मेरे खातर नहीं अड़ रहा ना। तो बस फिर क्यों सोचण लाग रही है? उठा तेरा बैग अर आ जा, उस्से मोड़ पे, उस्से जगह पे तेरा यार उड़ै ही खड़्या पावैगा। ठीक है, आऊँगी मैं। अर उदास ना रह्या कर, मन्नै नू आच्छी कोनी लागदी तू। ठीक है। आँखां के आगे देख बाबू, के के हो ही गया। हाँ जी, किस तरह फोन करया? तन्नै के बेरा कोनी भाई? दिन हैं जी थारी बेबे के। के कहो हो, मुंह संभाल के बोलो। हम तो सब किमे संभाल रहे हाँ, थम भी संभाल लेंदे किमे, दे देंदे उस तै किमे ज्ञान गिणती, थोड़े बहुत संस्कार। के बात होगी, बात भी बताओगे अक नू ही सिर पर चढ़ोगे? काल तै वा इस घर में कोनी, अर इब इस छोरे धोरै फोन आया है, अक मैं तो किसे तै प्यार करूँ थी, उसके गैल चली गई। के मतलब है यो? ब्याह कोई गुड्डा गुड्डी का खेल बना राख्या के इननै? किसी बात करो थम, इसी कोनी मेरी बाहण जो पैर ठा के चली जागी। बस भाई, बहुत हो ली है, इब और झूठ नहीं। मन्नै के झूठ बोल दिया? फोन पे भी तू नाट गया था, आज तो कम से कम सच्चाई बता दे इननै, अक वा पहले भी भाजगी थी। पहला भी भाजगी थी? जै तन्नै बेरा था, तो फिर एक बार भी जिक्रा कोनी करया मेरे आगे, मेरे तै भी बात छुपा ली। मन्नै कोनी बताई? कितनी बार कोशिश करी है बताण की, सुणी एक बार भी? थप्पड़ मार मार के चुप कराई हूँ, अक चुप हो जा, चुप हो जा। फिर तन्नै सीधी तो कदे भी कोनी बताई, तू तो बात नै घुमाया करदी, अक ब्याह कोनी करणा, इससे में लड़ाई हो रही है, इसके गैल मेरी बणे कोनी। इन बातां का इस बात तै के मतलब बणै था? हाँ तो मेरे बाप की नीची करवा दूं, अक मेरी भाण भाज रही है, न्यू बताऊं? इब? इब के किसे नै बेरा कोनी बेबे? इब कौन सा सही काम हो गया इस घर में? तो मन्नै क्यों कहो हो इब? सुणनी तो तन्नै ही पड़ेगी, तेरे बाप की तो नीची हो ली थी, आज मेरे बाप की भी तो नीची करवा दी तन्नै। फिर तन्नै भी तो कोनी सुणी थी। तो स्याणा, हमनै के न्यू बेरा था अक वा पहले भी भाज रही है? हमनै तो न्यू सोचा ले आच्छी बाळक सै, रिश्तेदारी में रिश्तेदारी सै, कर देंगे। मन्नै के बेरा मेरा बेटा के भाग फोड़ेगी वा। तो या भी किमे सोच समझ के कहंदी होगी। तो इसका मुंह फूटे कोनी जब, या तो थांबे ला रही थी। अरे बाबू, आपनै तो आच्छी ढाळ बेरा है, धणी बीर का तो इसा रिश्ता हो है, जिसके बीच में कोई बात छुपणी नहीं चाहिए। कम तै कम सारयां के आगे नहीं, एकला मेरे तै तो बता सके थी। अरे थोड़ा बहुत तो जिक्रा कर सके थी। भाई, तम सारे बड्डे हो रहे थे जित तो, कोई किसी की सुणने नै तैयार कोनी था। क्यों एक दूसरा का कसूर काढण लाग रहे हो? फिर तो बाबू गलती के सारे साझीदार हाँ। सारे हाँ तो। इब आड़ै लड़े जाइयो, किमे रिपोर्ट रिपोर्ट कटवाई सै, कोना कटवाई उसकी, अक जरूरत कोनी? हमनै कोनी कटवाणी, अर ना इस घर में बड़न दी उसनै। ठीक सै, अड़ाचार घालांगे इब उसका, कुण बड़न देगा? अर डिम्पल, इस तरह की बात हो जाए ना, तो बता देनी चाहिए। मौसा, जिस दिन मैं लेण आया था ना, नू ही आया था, लेकिन तमने के करया? घाली कोनी। तो म्हारा तो फर्ज था भाई, हम क्यूकर धक्के मार दिया उसकै? तू कह देंदा। माँ। कोनी छोड़ूं माड़ा इसनै। जब तमने थारा बहू की कोनी मानी, मेरी के मानोगे? धोखा तो थमनै करया, जब उसनै पाठ आया इबे। धोखा किसे नै कोनी करया माँ, सारा ही गलती थी, इब सारे भुगतो। भुगत ली भाई, कढ़वागी नाम म्हारा, अक हनुमान का छोरा की बहू भाजगी। ठीक सै। माफ करियो मौसा मन्नै भी, जो बताई कोनी। थमनै तो सारयां नै माफी मांग ली, यो कड़ै जागा इबे, कड़ै मुंह दिखावां। इस्से के बहू के घणे चा चढ़ रहे थे, यो भी कोनी बोलण दिया करता किसे नै। जा, हो ले भीतर ने। गई सुसरी, जाण दे।